मेरे महबूब कयामत होगी अज़र सुबह तेरी गलियों में मोहब्बत होगी। मेरी नजरें तू गिला करती हैं तेरे दिल को बेसनम तुझसे शिकायत होगी मेरे महबूब। मेरी सनम तो दर से अगर बात सबा हो तेरा गुजर कहना सतम गर कुछ है खबर तेरा नाम दिया जब तक भी जिया ऐसा माँ केरा परवाना खत्म बस आज ये बेहशत होगी अज़र सुबह। ভিডিওটি কেমন হয়েছে অবশ্যই কমেন্টের মাধ্যমে জানাবেন, আর গানটি কেমন হয়েছে সেটাও কমেন্টের মাধ্যমে জানাবেন এবং বেশি বেশি করে শেয়ার করে দিবেন। আজকের জন্য এই পর্যন্তই। সবাই ভালো থাকবেন, সুস্থ থাকবেন। আল্লাহ হাফেজ।